भाई हमार लोग कहेला बेटी पढ़ाओ बेटी बचाओ। आ जौन कोलकाता में आ बिहार के मुजफ्फरपुर में घटना भइल बा, उ घटना से एकदम रूह कांप गइल बा। और इ देखला के बाद इ मालूम चलता है कि जेकरा मन में पाप समा जाई उ नास्तिक हो जाई आ उ कुछ करे पे उतारू हो जाई। तो वैसन आदमी से हर समाज से कहे के चाहतनी कि वैसन आदमी से सावधान रहो। ऐसा घृण अपराध करे वाला आदमी जहाँ भी मिलता ओकरा सावधान रहला एक काम बा। आ समाज में और जौन हमने के भगवान के रूप में डॉक्टर के देखे निसन वैसन आदमी के लोग ऐसा कर सकता। तो हमसे के आम इंसान के बेटी बहन के साथे का हो सकता वो हमसे के सोच सकता निसन। तो हम कहे के चाहता नहीं कि दबल कुचल जे भी कमजोर लोग बा और बेटी बहन के साथे केहू भी कुछ करता तो हमसे के हाथ में इतना मजबूती